ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये असकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं
ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं
कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये हसकः लहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैः लहरीं गणपतये
हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं
वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलहरीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं
सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलह्रीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं कैहिलह्रीं गणपतये हसकहलहरीं वरवरद सकलरीं सर्वजनं मे वशमानय स्वाहा।